हमनी के बिहार में आज भी पुरानका परंपरा जिंदा बा। देखल है गोबर माटी घोरा गइल बा अभी से होली खेले खातिर। अरे दे आज भी हमनी के घर दुआर गोबर माटी से लिपा रहल बा। काहे से कि परंपरा अपन डूबे नइखे देवे के, अपन परंपरा रखे के बा जीवित। वही के कारण हमनी के ऐसे आदमी कर रहल बा। ई ना कि नइखे हमनियों के पाका के घर बा, बाकी तभी भी परंपरा निभावे खातिर एगो कच्चा घर रखल बा। और हे से लिपाई और हे में से जौन बची मलैया, उहे मलैया जे आई घरे आज ओकरा देही पे डलाई। ओकरा बादे ओकरा के पहले नहवा हुआ लियाई ऐसे, ओकरा बादे रंग से नहवावल जाई। ओकरा बादे जाके उनका के खाए ओए के पुछाई, और उहो बचा रही त खाई के दियाई, ना तो वही विदाई कर दियाई। और ज्यादा करके ई केकरा पे इस्तेमाल होला, जे आवेला अपना बहिन के घरे ओकरा पे। और जे हमरा घरे आवेला ओकर बहिन है घर